भोजपुरी वाला भैया के प्रणाम बा। भोजपुरी पत्रकारिता के सलाम बा। आज बात हम करत तनी बिहार के बेटी मनीषा रानी के, जौन बिग बॉस में इतना खूबसूरत खेल रहल बाड़ी। अपनी भोजपुरिया अंदाज के कारण बिग बॉस में मनीषा रानी सबके दिल पे राज करतड़ी। लेकिन का आपके ही मालूम बा कि एक ऐसन भी समय रहे जब मनीषा रानी के घर से भागे के पड़ल। जी हाँ, इतने ना ही उनके जेल में भी कई दिन हवालात में बितावे के पड़ल। ई कहानी सुनला के बाद हर केहू रो दे। ई इमोशनल कहानी बा बिहार की बेटी मनीषा रानी के, जेकरा सलमान खान भी तारीफ करत नइखन थकत। लेकिन एक समय रहे जब वो डांसर बनल चाहत रहे, लेकिन उनकर पिताजी एकरे खातिर राजी ना रहने। लेकिन मनीषा रानी सोच ले लहरी कि अगर अपनी सपना के साकार करे के बा तो फिर हमके डांसर बने के पड़ी। पिताजी गुस्सा में रहने, मनीषा जानत रही कि समझावले से कोनो फर्क ना पड़ी, तो वो एगो चिट्ठी लिख ली और घर से भाग गई। चिट्ठी में लिखल रहे कि पिताजी हमके माफ करी, लेकिन हमके अपन सपना पूरा करे के पड़ी। और ओकरी बाद वो सीधे ट्रेन पकड़ ली। यहाँ तक कि पैसा ना रहे तो ट्रेन के टिकट भी ना ले पौली और निकल गई कलकत्ता खातिर। लेकिन बीच में टीटी उनके पकड़ लिहलस और ओकरी बाद वो चल गई हवालात। 2 दिन तक जेल में रहली, लेकिन अपनी संघर्ष से डिगली ना और धीरे धीरे डांस के अपन प्रैक्टिस शुरू कैली। लेकिन वो जो जिंदगी आसान ना रहे। कोलकाता में जौने घर में मनीषा रानी रहत रही, वो जो खूब मच्छर गंदगी रहे, मतलब ऐसन जगह ही रहे, इतना बदतर, मतलब जेके नरक आप कह सकेनी। ऐसन जगह पे मनीषा रानी के अपन दिन काटे के पड़ल। मनीषा खुदे कहली बिग बॉस में कहानी सुनावत इमोशनल हो गई और कहली कि ऐसन जगह पे कबो हमारे परिवार के लोग ना रह पाई, वैसन जगह पे हम रहनी। और ओकरी बाद भी अपन जिंदगी चलावे खातिर चूंकि घर पे पापा नाराज रहने, तो वजू से पैसा हम ना लियल चाहत रहनी, ते लिए वेट्रेस के काम करनी, पार्टी में शादियन में जाके काम करनी। 18 घंटा पैंट शर्ट पहन के उनके खड़ा होके के पड़े। यहाँ तक कि जहाँ काम करें वो जो खाए खातिर भी उनके मौका ना मिले, तो धीरे से चोरी छिपे जब शादी समारोह के बाद लोग चल जाओ, पार्टी के बाद लोग चल जाओ, तब धीरे से मनीषा रानी बैठे और वजू से कुछ खाना खा लें। इस तरह से संघर्ष कर करके वो धीरे धीरे अपनी डांस के जो उनका सपना रहे ओके धीरे धीरे साकार कैली। और ओकरी बाद से 2018 में टिकटॉक पे जब आपन एगो अकाउंट बनौली और आपन डांस के जब वीडियो डाले लगली, तो कहल जाला ना कि जब आदमी संघर्ष करेला तो फिर ईश्वर भी देखे ने ओकरी मेहनत के, ओकरी संघर्ष के। और फिर वो दिन भी आयल जब ईश्वर टिकटॉक पे उनके स्टार बना देने, उनके वीडियो खूब वायरल भइल, लोगों के खूब पसंद करे लागल। फिर इंस्टा आयल, यूट्यूब आयल, फेसबुक आयल, हर जगह बिहार की बेटी छा गई। और ऐसा छाइल कि ओके अब देखिए बिग बॉस से सीधे ऑफर आयल बा। और ये समय बिग बॉस के अंदर सबसे मजबूत कंटेस्टेंट मनीषा रानी के मानल जाता कि मनीषा रानी एक बार बिग बॉस जीत भी सकेली। और सलमान खान खुद उनकर तारीफ करते हैं। बिग बॉस के जितना लोग बा, भोजपुरी जो उनकर टच बाटे, भोजपुरी जो लैंग्वेज बा, ओकरी खातिर उनके खूब प्रशंसा मिलता, तारीफ मिलता। अगर आप सब लोग चाहते हैं कि बिहार के बेटी एक बार बिग बॉस विनर बने, तो वीडियो के खूब शेयर करी और जाके वोटिंग करी। जितना ज्यादा आप वोट करब उतना तेजी से जो बा बिहार के अपन बेटी बिग बॉस जीत के दुनिया भर में नाम रोशन करी। मनीषा रानी की कहानी कैसन लागल? अगर अच्छा लागल तो वीडियो के जरूर शेयर करी और भोजपुरी वाला भैया के फॉलो करी। यूट्यूब पे बानी तो सब्सक्राइब करी। मिलब फिर अगला वीडियो में कोनो और भोजपुरी कहानी के साथ। तब तक खातिर दी इजाजत, नमस्कार।